कक्षा नवमः पाठः विभक्तिमाला। धर्मो जयति नाधर्मः, सत्यं जयति नानृतम्, क्षमा जयति न क्रोधो, देवो जयति नासुरः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। काव्यशास्त्रविनोदेन कालो गच्छति धीमताम्, व्यसनेन तु मूर्खाणां निद्रया कलहेन वा। विद्याविवादाय धनं मदाय, खलस्य शक्तिः परपीडनाय। साधुषु सर्वं विपरीतमेतत्, ज्ञानाय दानाय च रक्षणाय। तैलाद्रक्षेत् जलाद्रक्षेत्, रक्षेत् शिथिलबन्धनात्। मूर्खहस्तेन दातव्यम्, एवं वदति पुस्तकम्। नरस्याभरणं रूपं, रूपस्याभरणं गुणः, गुणस्याभरणं ज्ञानं, ज्ञानस्याभरणं क्षमा। व्यसने मित्रपरीक्षा, शूरपरीक्षार्णाङ्गणे भवति। विनये भृत्यपरीक्षा, दानपरीक्षा च दुर्भिक्षे। आदिदेव नमस्तुभ्यं, प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं, प्रभाकर नमोऽस्तुते। रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे। रामेणाभिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरम्, रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धरः। धन्यवाद।